दोस्तों, आज आपने जो एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां, तो आज री बात रो मेन टॉपिक ओ है कि कोई भी अपणे घर परिवार रे मायने एड़ी राज री बात हुवे, तो हमेशा ही बा बात करता ध्यान राखणो, दूसरा ने बा बात नी बतावणी। और बूढ़िया कहता कि भाई बाड़ रे ही कान होया करे, तो देखो घर में राज री बात ही और बा बाड़ रे कान किकर होया, लोग क्यों सुणी, केड़ी विपता पड़ी उणे मायने, इणे बारे में आपने एक बहुत अच्छी ज्ञान री बात सुणाऊं और सारा ही मित्र लोग ध्यानपूर्वक सुणजो सा। अरे। अब तेजाराम जी, कवि लोग कह्यो है कि हमेशा ही आदमी ने बोलणा हूँ पहला सोच लेणो, ताकि वो आदमी कदई अवोड़ो नी खाया करे। अरे। कारण के पसवाड़े पड़ियो बोझ, मत हीणो माथे लियो। लियो। बिना ही मतलब आपां हाव ही उधारी लड़ाई ले, अर घर में कळे घात लेवे, अर पछे बा कहे नी के जावती कटारी तेलण कटारो पळो न कठे जावती काढ़ियो गळो। अर केस बुली झगड़ना हरू या एक छोटी बात हूँ तो हमूदो घर ने बर्बाद कर दिया करे। तो इण वास्ते आदमी हमेशा ही बोल रो पहला है जको विचार करणो कि भाई मैं ओ बोल बोलूं। वाह। तो अब इण जगह विराजमान होयोड़ा 20 लोग, 50 लोग तो मने अवोड़ो नी दे सके। तो एड़ो शब्द कहणो। कहणो सा। कारण के बोले है तो बोल नर, बोल को विचार कर। कर। और तराजू में तोल कर, तराजू नाव तकड़िए ने कहवे। वाह। के कोई भी वस्तु आपां तकड़िए में तोलां, वाह, तो ठा पड़ जा के भाई आ खांड है जो 5 किला है, 4 किला है, 1 किलो है। वाह। तो शब्द आपां ओ अठे कहवां कि नी कहवां? वाह सा। क्योंकि बड़ बिना बात, चूक बिना हंसो, हर जगह री बात रो ध्यान राखणो। वाह। आदमी री केड़ी आदत पड़ियोड़ी वे बोली में, वाह। पण अब बिण एरिया रे मायने जावां तो उठे आपां ने बिण हिसाब हूँ बोलणो। भाई बहन बेटी लुगाई टाबर हुणे तो देखो मान मर्यादा इज्जत तो सब री वे है। सब री वे है। तो अरे तो आदत पड़ियोड़ी यूं ही बोले नहीं। ना सा। आदत हमें, मैं चार खूंट रे मांय फिरां। वाह। हर एरिया री भाषा मने कैच करणी पड़े। वाह। ओ शब्द अठे नी बोलणो है। तो आ एक मतलब इंसान री होशियारी हुया करे। वाह। बोले है तो बोल नर, बोल को विचार कर, तराजू में तोल कर, पछे बाइद खोलिए। बोल। बोल को नहीं तोल जाणे, बोल रो विचार ही कोनी, तो, वाह, कांई बोली। वाह। बोल को नहीं तोल जाणे और शुद्ध बोल ने अबोल करे। अरे! कोई एड़ो भमंग बोल बोली, 10 जणा बैठा तो एकदम गांगरो हरू और बा सभा बिगेड़ दे। बस। एक जणो भमंग बोल बोली। वाह। बोल को नहीं तोल जाणे, शुद्ध बोल को अबोल करे, यही भमंग बोल है कहते शिवदान राव, जे कोई जाणे भाव, तो एक एक बात रो लाख लाख मोल है। मोल। एक ही शब्द लाख रो वे न एक हाव कोडी रो ही नी वे। बस। जणा संत महात्मा कह्यो के बिनो आपां कसूर मत काढ़ो। वाह। राम जी बिने प्रारब्ध एड़ा ही लिखिया। बस। और बिने बे हगळी, मतलब वो मदरबोर्ड प्लेटां न बे बोल्ट ऊंधा ही कसियोड़ा। बस। अब 50 जणा कह दो के आ बात यो, नहीं सा, मैं तो को मानूं। लो लगाओ लाख लाख री होड़। होड़। तो एड़ा मूर्ख रे हामी विवाद करियोड़ो अच्छो नी लागे। वाह। कारण महात्मा कह्यो कि बिनो राम जी मुंडो केड़ो बणायो? बस। मूर्ख का मुख बम्ब है। बम्ब। मूर्ख आदमी रो मुंडो न हाप री बम्बी बराबर होवे। बराबर, बराबर। अब उण बिल रे मायनूं के तो काळिंदर, डूमी, गोरावो, सीतळ, बांडकी, बाईज निकळी। बस। अब जाणा उण बिल रे मायने तुलसीदास जी, परमानंद जी, रामसुखदास जी निकळी, बस सवाल ही कोनी। हाँ। तो मूर्ख आदमी भाटा फेंकतो ही बोल। बोल। चाहे घरे लुगाई टाबरों बोली तो इण तरीका हूँ। वाह। छटिया आयोड़ो ही रही। वाह। अरे भाई सैण गनाई तो वो हर ज्यूं वो बोलणो ध्यान नी राखे। बस। मूर्ख का मुख बम्ब है, भाखत वैण भुजंग। वैण नाव शब्द ने कहे, भुजंग नाव सर्प ने कह्या करे। सर्प रे मुंडे में जहर वे ज्यूं मूर्ख रे मुंडे में जहर होया करे। वाह। मूर्ख का मुख बम्ब है, भाखत वैण भुजंग। वाह। उण जगह कांई दवा काम आवे? वाह। कि जिनकी औषधि, औषधि नाम दवा ने कहवे। वाह। जिनकी औषधि मून है। वाह। मून मतलब बोल बोल, हाँ भाई तेजराम जी थे हाचा। अरे। तो ए लो सा तेजराम जी राजी होगा। बस। अर के नहीं आ यूं नी सा, हमें दो जणा जिदणा हरू हुया। बस। अर बा बात कळे तक पहुंच। बस। जिनकी औषधि मून है, फिर क्रोध न व्यापे अंग। अंग। तो उण जगह कळे होणे हूँ बच जाया करे। बस। तो तेजाराम जी, एक समय री बात है, कैलाश पर्वत माथे शंकर भगवान और पार्वती जी विराजमान होया है। अब उणी टेम रे मायने अर शंकर भगवान पल लगायोड़ा बैठा। बैठा सा। अब शंकर भगवान पल खोली तेजाराम जी। माता पार्वती जी बैठा खने और देखन बोलिया, प्राणनाथ प्रणाम। कारण कांई है? ए भी एक संस्कार हुया करे। तो तीन प्रकार रा संत महात्मा कर्म बताया है इतिहास में कि प्रारब्ध, संचित और वर्तमान, ए तीन प्रकार रा कर्म हुया करे। तो बा कर्म रे आधार माथे बिनो वो मामलो बेवे हगळो। पार्वती जी प्रणाम करिया के पति, कारण जो समझदार हुवे तो बिने वास्ते, औलाद रे वास्ते माता पिता परमात्मा। परमात्मा नाव भगवान रो है। माँ बाप तो मुंडे ही नी बोले के हमके तो एक स्लीपर बस रे मांय गया। अर भाई 68 तीर्थ करन आया, भले गुणहितर करन आवे तो मतलब नहीं है। जणा कहो माता पिता परमात्मा, पति सेवा गुरु ज्ञान। स्त्री रे वास्ते पति सेवा अगर करे और चिड़िया ने चुगो देवे न हाऊ होरा री सेवा करे, बिने कोई नी तो भूखी रहन व्रत करनी जरूरत है, अर नी कोई बिने गंगा जी, जमुना जी, इलाहाबाद जावणी जरूरत है। नहीं, जरूरत नहीं। घर रे धणी ने तो हावी नाळ पाणी पीण दे कोनी। बस। अर दाखू बाई, फदगू बाई, रायली बाई, वे के भाई, म्हां तो 12 पूनम नावां के। वाह। अबे 12 पूनम रा चौदस रा जावे, पूनम रा उठे इकावणो करे। करे। अर उठूं फोन लगावे जो धणी घरे बैठ बैठ थरका करे। बस। ठीक है नी? अर माथा माथे बैठी बैठी ऑर्डर चलावे। वाह। लो, आ सब्जी बोट दो, थोड़ी चाय उकाळ लो। वाह। और तो जीव ही पछे फड़फड़ी जो तपती। वाह। तो बा भली कितना ही तीर्थ करो। हाँ, बा भली के भी। बिल्कुल सही। वाह, सही। जद कहो माता पिता परमात्मा, पति सेवा गुरु ज्ञान, इनसे रिल मिल चालिए भाई वो नर चतुर सुजान। माता पिता ने है जको कुटक वचन केवे, वाह। अर माता पिता रो अनादर कर दियो, तो वो देखे कि बुढ़ापे म्हारली औलाद यूं माथा माथे बैठा ने लोटो लान दे, बा हपने में मती हो। 5 री मिति ब्याज ऊं पाछो बदलो लिया करे। घरे बूढ़ा मायर बाप तीर्थ नहीं जावणो, और जो तीर्थ करण री मन माय तो घरे बैठा ही पावणो। चाहे भोळा है, डाळा है, वाह। पढ़िया लिखिया है, अनपढ़ है, वाह। काळा है, चाहे गोरा है, खूबसूरत है, बदसूरत है, वाह। अपन ने तो बे पैदाश करिया, अपने वास्ते भगवान है। भगवान। अपने बारू ऊपर कोई देवता तीर्थ है ही नहीं। है ही नहीं। पण के अलग अलग आप आप री समझ होया करे। अच्छा। तुलसी इण संसार में भांति भांति के लोग, हाँ। सबसे रिलमिल चालिए नंदी न्याव संजोग, सब अलग अलग बुद्धि रा होया करे। अच्छा। अब शंकर भगवान और पार्वती जी वातावरण शुरू करी है। अच्छा। और माता पार्वती देखन बोलिया, हे पतिदेव, हाँ। एक म्हारे मन रे मायने बात रो विचार आयो। अच्छा। के इण दुनिया रे मायने लोग केवे के भाई कोई राज री बात हुवे, वाह। तो के भाई रे थोड़ा धीरे बोलो। वाह। अर बात है जो गुप्त बात करणी, वाह। अर बाड़ रे कान हुवे। वाह। तो प्राणनाथ, ए उण बाड़ रे दीवार रे कान किकर हुवे? वाह। जणा उण टाइम में शंकर भगवान कहो, पार्वती, वाह। अब मैं आपने एक मृत्युलोक री विस्तार पूर्वक कहानी सुणाऊं। वाह। तो आप हैंकारो देजो और पूरी कहानी सुणजो, आधो अधूरो ज्ञान दोष लागे। वाह। शंकर भगवान देखन बोलिया, एक समय री बात है, अमरावती नाम रो एक नगर हो। वाह। उण नगर रे मांई राजा वीरसेन रेवे। वाह। तो राजा वीरसेन रे शादी होया ने 12 वर्ष होगा। वाह। पण तोई कोई लड़को के लड़की कोई संतान हुई कोई। तो तेजाराम जी कवि कह्यो है वाह। के ए इत्ती इत्ती बातां नी हुवे नी, वाह। जणा अंधेरो होया करे। वाह। के शशि बिन सूनी रैण। रैण। शशि नाव चंद्रमा रो है। वाह। और देखो हगई चंद्रमा हमें आज चौदस है, पूर्णिमा है, एकदम पूरी रात भर, हाँ, रात चांदनी है, उजाळो रे। वाह। और चंद्रमा नी वे, जणा बा अंधेरी रात वे, वो अंधेरी रात और मूर्ख आदमी रो दिमाग बराबर ही। बराबर वैसा। शशि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिड़दो सूनो, फूटरो फर्रो बॉडीगार्ड है घणो ही। वाह। पण उठनो, बैठनो, बोलनो, चालनो, नॉलेज ही नी। वाह। तो वो पशु ही फोरो वे। वाह, फोरो। शशि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिड़दो सूनो, और कुल सूनो बिन पुत्र। अरबों रुपया री माया वे, अर औलाद नी तो बा माया कोई काम री नी। पछे भली सरकार बा सस्ता रे मांई भली बा देवो। कुल सूना बिन पुत्र, पात बिन तरवर सूना। सूना। चाहे बावली हो, खेजड़ी है, नीमड़ो है, बोरड़ी है, चाहे कोई वृक्ष है, बड़ पीपल है, हाँ। पत्ता नी वे तो वो लकड़ कितो बिरंगो लागे। कुल सूना बिन पुत्र, पात बिन तरवर सूना, और गज सूना बिन दंत। गज नाम हाथी रो है। और हाथी रा के मेन दांत पड़िया बाद में उणी समाज में कदर कम हो जावे। गज सूना बिन दंत, नीर बिन सायर सूना। नीर नाम है पाणी रो। तो चाहे टांको टांक लियो अन मांय पाणी नी तो वो दरडो कोई काम रो। काम कौन सा? अरे। नीर बिन सायर सूना अर घटाद सूनी दामणी। जेठ असाढ़ री बिरखा वे है। वाह। अर बीं में दामणी नाम बीजळी नी चमके, वाह, तो आपणे ठा नी पड़े। बस। ए नितरी असाढ़ रे महीने में आइडियो लगाओ, ए आ अठे मां बार माथे चमके है। अर काले दिन बदिये ने आपणी भाई एक आशा है। हाँ, आशा है। घटाद सूनी दामणी, बेताल राव कहे सुणो राजा विक्रमादित, घर सूना बिना कामणी। कामणी। 20 मोटियार वे, अर लुगाई नी वे, तो वो भूतरखानो वे। ए हरी हरी चूरियां गमडो जी वाली ने सोवे। हाँ, हाँ। अबे चाय बणा न आवे जिते धोतियो, नाक अन कान अन हगळा काळा कर ले। बस। और स्त्री लक्ष्मी शक्ति रो रूप होवे। अरे। वो घर हरियो भरियो दीखे। बस। तो लुगायां बिना वो घर सूनो लागे। सूनो सा। तो तेजाराम जी, भगवान शंकर देखन बोलिया, वाह। हे पार्वती जी, राजा वीरसेन रे कोई संतान नी ही। वाह। और धीरे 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 समय तो गुजरतो गयो। वाह। और अठीनूं भगवान री एक एड़ी कुदरत हुई तेजाराम जी। वाह। एक दिन एक कोई बणजारा रो टोळो हो। वाह। और बे व्यापार करता जको राजा महाराजा री नगरी में जावता। वाह। और हीरा पन्ना सोनो चांदी बे ज खरीदता। वाह। अब बणजारा रो टोळो उठूं रवाने हुयो अर अमरावती नगरी हूं 1 कोस दूर जंगल में एक कोई मोटो तळाव हो। वाह। उण तळाव री पाळ रे कने बे बणजारा डेरो दियो। वाह। के भाई हमें कासो चार घड़ी दिन चढ़ियो है। वाह। टेम माथे हिनान हपाळो कर अर आपणे रोटी है जको बणान जीम लां। जीम लां सा। अब 10-12 आदमी उण जगह आपरी बळद थाम दी है। वाह। और सिनान सपाड़ो कर अर भोजन बणावे। बणावे सा। के तेजाराम जी, एक वो जको मेन लकी बणजारो हो। वाह। बीनी नजर पड़ी। वाह। जको एक पुराणो बरगद रो पेड़ हो। वाह, वाह। उण पेड़ रे कने सर्प री बम्बी ही। वाह। उण बम्बी रे एन बारले पासे एक नवलखो हार पड़ियो। वाह। तो वो तो हीरा रो हार हो। वाह। ओ पळपळाट, हळहळाट, जगमगाट, चमचमाट करे। वाह। अर उणी टेम रे मायने उण हार ने देखियो बणजारो। वाह। और मन में विचार करियो। यस। ओ हार इतो कीमती। वाह। अर अठे कुण रख दियो? वाह। तो बो है जको कई तेजाराम जी, वो इच्छाधारी नाग हो जको आपरो रूप पलटियो। वाह। अर वो हार बणियो। वाह। अब बणजारो पूगो जको वो हार ले परो, अर आपरे अंगोछे रे पल्ले बांध लियो। बांध लिया था। अर मन में विचार करियो रे, ओ हार तो कोई न कोई राजा री राणी रो है। वाह। बाकी हरेक गरीब आदमी तो ले सके। वाह। अब उठूं बे रवाने होया, उण टेम रे मायने बे साथला कह्यो, ओ हार। वाह। के ओ हार तो भाई पछे ही कोई चोरी पकड़ीजी। वाह। अर ठा पड़ियो तो आपां दुखी करी राजा। वाह, वाह। तो के आपां हालो इण राजा ने भेंट देवां न इण राजा री जे मेहरबानी होगी, वाह। तो नेड़ा नेड़ा एरिया में आपां कोई लूट सके कोनी। भाई आपणे ऊपर आपर हो जाई। वाह। अब उठूं बिणजारा रो टोळो ले भगवान रो नाम, ए सीधा अमरावती नगरी में आय गया है। अब तेजाराम जी, अठीनूं तो बे बिणजारा आया है। वाह। और राजा री कचेड़ी में जान राजा साहब ने खमा घणी। वाह। गादी ने देखो नमस्कार हुया करे। वाह। कारण के माया थारा तीन नांव, पूसो परसो न परसाराम। अर कंगाली थारा तीन नांव, लुच्चो गुंडो न बेईमान। बेईमान। अबे फूफो न बुआ घर में आन बेईगा। बस। तेजाराम जी कनूं 5000 लाया। वाह। कह्यो महीने रो, 13 महीना होगा। बस। नी दिरीजिया न कोई बात चाली न के तेजाराम जी के वो फलाणा रे लुच्चो म्हारे कनूं ले गो, मुंडो ही को बतायो न। वाह। तो भाई नो हौकारो गरीबी हूं जातो रह्यो। अरे। अब बिणजारा ने पूछ्यो, बोलो कांई बोपार लाया? वाह। बिणजारो देख न बोलियो, राजा साहब, यार आप बहुत ही दानी और प्रतापी राजा हो। मैं आपरे वास्ते एक बहुत अच्छी भेंट लाया। वाह। कांई भेंट है भाई? तो आ लाया मैं आपरे राणी सा रे वास्ते। वाह। अब उण अंगोछिया मूं खाल पराना बो हार बतायो है। वाह। अरे राजा कह्यो, वा रे बिणजारा, वा रे बिणजारा भाई। अरे। पण इणी कीमत घणी है भाई। वाह। बिणजारो कह्यो, यूं है राजा साहब। वाह। आपरी है जो कृपा दृष्टि म्हारे ऊपर होई, वाह। तो हूँ तो इणो 1 रुपयो ही लूँ कोई नी। आप यूं करजो, म्हारे कठे भी म्हाने खतरो होवे, वाह। तो उण जागा 10-20 सैनिक आपरा म्हारे दे दियो। रक्षा वास्ते भेज देणा। वाह। और मैं इणो 1 रुपयो नी लेवां। कोई नी। और म्हारी बळद है जको 50 बळद रे माथे, वाह। धान री गूण है जको भराई दो। वाह। और मैं आप कनूं रुपयो लूँ कोई नी। अब एक फदकुड़ी नांव री दासी बारी मूं छान छान देखे, बे बिणजारा कांई बात करे। अब अठीनूं राजा साहब वो हार ले परो, देख बोलिया, रे भाई, कोई कपड़े में बांध देवो। अब अंगोछे में बांधियोड़ो हार, ए राजा साहब कह्यो, थे रुक जाओ, मैं आऊं पाछो। ए राणी ने है जको हार तो बतावां। वाह। बा दासी छाने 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 भींत रे लारे लुकियोड़ी देखे के राजा साहब कांई लेगा इण अंगोछिया रे मांयने। अब एन महल रे मांयने गया, अर के बा उण अंगोछिया में पोटड़ी बांधोड़ी जो बा बदणी हरू हुई। वाह। राणी सा देख न बोलिया, राजा आज आप कांई लाया हो? के लक्खी बिणजारो एक बहुत अनमोल हार लायो है। वाह। ओ हार मैं आपरे वास्ते खरीदियो। राणी बणी गांठ खोल अंगोछे री देखे न कहे के सुशील सुंदर, जाणे तुरत रो 5-7 दिन पहली रो जन्म होयोड़ो वे, जेड़ो वो बालक बणगो। वाह। क्यों वो तो इच्छाधारी नाग हो। वाह। अब वो बालक बणियो। वाह। राणी देख न बोली, राजा साहब, आप तो केवो हार है। वाह। अर वो तो छोटो बालक है। वाह। अर राजा रे मन में खुशी हुई, वा रे भगवान, कह नी के पाळी बेवती ने पीरिया मिलगा न भळे गाडे रो हाथ। तो 12-13 साल हुई, म्हारे कोई संतान है नहीं। वाह। अर हार पलट अर मनुष्य बणियो है। वाह। तो बहुत ही अच्छी बात है, इण राज रो धणी बण गयो है। अब आ बात करे राजा और राणी, लारे बा फदकुड़ी ऊभी ऊभी हुणे। हुणे है सा। बा राणी देख न बोली, राजा साहब, बात हुई कांई? वाह। के सर्प री बम्बी कनूं तो ए हार लाया है। वाह। अर मैं म्हारे हाथ में हार लियो, अर अठे थारे कने आवते यो बच्चो बण गयो। बण गया सा। अब इण बात रो पूरो पत्तो विण दासी ने, वाह, लागो। वाह। और दूजा ने किने पत्तो हो कोई नी। दासी देखियो रे बेटो राजा कोई जादूगर है। वाह। जको अंगोछिया रे मांय बांध तो कोई दूजो आइटम लाया। वाह। ए ठेठ महल में जावते छोटो टाबरियो बण गो। वाह। राजा कह्यो, राणी, हमें आपरा केस खुला कर। वाह। अर अफवाह फैलाओ, क्यों रणिवास में तो हरेक तो आ ही नहीं सके। वाह। कह राजा साहब रे राणी रे घणा साल हुए जो कंवर जन्मियो। वाह। अब अठीनूं वे छोरियां 7.5 बीसी हुडकी डुडकी फिट फिट नाक री हो, बुगी हगे मायतां ने भाटा पावणी, हगे मायतां 6-6 महीना पहली जन्मियोड़ी। वाह। अर वे छोरियां हगळी गीत मंगल गावणा हरू करिया। करिया। अरे राजा है जो गुड़ बीजो बैठायो। वाह। अरे राजा रे कंवर साहब हुया रे, राजा रे कंवर साहब हुया। वाह। बा फदकुड़ी मन में जाणे बेटो देखो केड़ो ताको जचियो है। वाह। अर कठूं तो हार लाया अन कठूं टाबरियो बणियो। वाह। पण इण बात रो मने ध्यान है। वाह। अब तेजाराम जी बातां रो समय तो बेगो ही गुजरिया करे। वाह। तो दूजो बाळक तिल बधे तो ओ जव बधे। बधे। धीरे धीरे 18-20 साल रो हुयो। वाह। अरे राजा रे कंवर रे वास्ते कानी कानी हूँ लड़कियां रिश्ता आवणा हरू हुया। हुया। ए कपड़े माथे बणायोड़ा फोटो चित्रकार रे हाथूं। वाह। अर बे पंडित आन के आ फलाणा राजा री कंवरी है। वाह। और ओ फलाणो नाम है, आ राशि है ना, आपरे कंवर साहब रिश्तो करो। वाह। अब कह नी जोग संजोग लिखियोड़ो होवे है। वाह। उण जगह ही हुया करे। वाह। कोई कह नी कि फलाण जी रे जको पायड़ा। अरे रिश्तो उठे नी करता न, उण फलाण गांव फलाण जी उठे करता नी। तो जोर। तो टाबरियो ढंग रो आवतो। वाह। अरे। जो किरतार लेख लिख दिया, हाँ, बे पक्का है। बे कोई टाल नहीं सके। हाँ, अरे। कारण के राम बिछेवो भयो सिया बन, जनक दुलारी जगत जननी सीता अवतरित हुई ही। वाह। और भगवान राम जी री अर्धांगिनी बणी, पण सुख हूँ बैठा कोनी। वाह। 14 वर्ष रो बनवास काटियो। वाह। और बाद में वो धोबी मेणो दियो जणा आप सीता जंगल में, अरे! ऋषि आश्रम में रिया। वाह। तो वो जोग लिखियोड़ो, ओए। राम बिचे वो भयो सिया बन, कृष्ण बिचे वो राधिका पायो। वाह। राधिका आपरी आखी उम्र खपाई दी, पण कृष्ण जी रे साथ में ब्याव नहीं। राम बिचे वो भयो सिया बन, कृष्ण बिचे वो राधिका पायो, भूप हरिचंद तारा बिचे वो। वाह। कितो सत्यवादी राजा न केड़ो महादानी हो। वाह। पण वां रे मायने भी 12 बरस बड़ो दुख पड़ियो। पड़ियो। भूप हरिचंद तारा बिचे वो, डोमनी के घर नीर भरायो। अरे! जो दयावंत बिचे वो न पावे तो चंद्रमला गिर छोड़ के धायो। अरे! अरे राजकुमार विचार करो मम, जो किरतार को लेख लिखायो। लिखायो। जो ईश्वर सुख लिख दियो है, वाह। तो कोई दुख देवणियो नहीं है। वाह। और जो दुख लिख दियो तो बिने कोई सुख देवणियो है ही नहीं। नहीं। सब आप आपरा भाग्य अनुसार मिलिया। और मन रे करियोड़ो धन नी हुवे के मैं जको बारे जाऊं, कमाऊं, पछे एक फॉर्च्यूनर लेऊं, टर्बो लेऊं। हाँ। मन ऊं कहणो नी हुवे, मेहनत मजूरी करी अच्छी। अर धंधो करी, तो कह नी भाई, कोई भी हुनर करी जण घर में दाळद रेवे कोनी। चूल्हे री बेवणी कन बैठो, हाथ में कोटवाळ लियोड़ो ने कहे तो राम जी इवे लिखियो है वो। तो मजूरी माथे नी जा, राम जी कियो बोरिया लान घरे नी। वो एक कायदो है। अब अठीनूं एक बहुत ही अच्छा चंदनपुर नगर राजा री लड़की। वाह। अर फुलवाद कंवर नाव, बिने साथ रे मायने राजा रे कंवर रो है जको ब्याव कर दीना है। तो राजकुमारी देखी वो तो। अब तेजाराम जी राजकुमार रो ब्याव हुयो। हुयो। तो बहुत ही अच्छी लड़की, पढ़ी लिखी न राम जी रूप दियो है। बस। कोई कह नी कि भाई रूप है जको वो संसार रे मायने दो ही बनायोड़ा है। वाह। के खूबसूरत और बदसूरत। वाह। और रंग है सिर्फ दो ही, कालो और गोरो। वाह। आ थोड़ी वे भाई कालो मानखो वे जका री कठे गौशाला बणियोड़ी देखी। ना सा। सब आप आपरो के पड़ती बूंद किया पसारा, तोटा नफा सब वही लिखाणा। लिखाणा। जठे आपरो जोग सनमन लिखियोड़ो है नी, बिने साथ रे मांय हो जा। वाह। वो कह्यो नी के चतुर रे घरे शंखणी, जो भगत आदमी है, वाह। अर अच्छो थोड़ो गांव में चलवो आदमी, वाह। तो घरे चिंटूड़े री मम्मी रो थोड़ो हबाव तेज हुवे। वाह। देखो चाय रो केवे तो मांय बैठी किड़किड़िया बांटे। हाँ। तो वो एक कायदो हुवे है। वाह, वाह। चतुर रे घरे शंखणी और थूल रे घरे नार। हाँ। हाँ, वो म्हारो धर्म भाई मूर्ख वे, वाह। बिने घरे देखियो तो बहुत समझदार लक्ष्मी, वाह। लुगाई। वाह। पण बिने बन लक्ष्मी री कदर नी। वाह। जणा तो ही बारे आपस में खटपट चलती रहे। वाह। चातर रे घरे शंखणी, थूल रे घरे नार। वाह। अरे रूप दियो रोहिड़ा ने, थे भूल गया किरतार। वाह। कितो सुंदर फूल है। वाह। पण ओ भगवान रे देवता रे हाँ, नी चढ़े हो। वाह। कितो सुंदर है, इन जड़ो कोई फूल सुंदर वे ही कोनी। तो इणी प्रकार जो विधाता लेख लिखिया है नी, वाह। बिने अनुसार सुख दुख है, जोड़ो है, वो मिलिया करे। अब आ राजकुमार री पत्नी ने आप देखी, वो तो उण गांव री होली, जेवर री दियाली, बूबला री बहन, जलाल री हाली। दल जी के दो पुत्र भये कन्या एक सुजान, चंद्र बदन मृग लोचनी, रुकमणी रे एलान। अर उतर रो बायरो बाजे तो दिखण में लुळ जावे, अर जे दिखण रो बायरो बाजे तो 17 टुकड़ा होय। एक उड़द रो दाणो नौ वार पीसियो, 18 वार छाणियो, जगनो चौथो बंट खायो, जण 9 दिन पेट 18 आयो। आवेला पीव, पूछूला यूं, हवा हेर धान जीमे, बे लुगायां जीवे क्यों? क्यों? आ इणे एक प्रकार री राम जी बिने रूप दियो। वाह। अब धीरे धीरे समय बदीतमान होयो, वाह। तो तेजाराम जी जको चुगलखोर हुवे नी, वाह। अर संस्कारहीन हुवे। वाह। तो कलयुग रे मांय संत महात्मा केवे कि खुद रे दुख ऊं मनुष्य दुखी नहीं है मासा। वाह। हकीकत में पड़ोसी रो दुख सुख देख न वो दुखी वे। वाह। और आजकल तो एड़ो समय आयो कि सगो भाई है, वाह। तो आपरे भाई रे सुख देखे जणा बाने धणी लुगाई ने जलन हुवे। अरे वाह। के जे वो फिरतो हुवे ने भाई थोड़ो एक पीपो बाजरी भर दो तो राजी रहे। वाह। अर इने सुख होगो। अरे। तो दूसरा रो सुख देख न मनुष्य दुखी होयोड़ो है। वाह। अब अठीनू बा फदकुड़ी देखियो रे, मारे बैठा न, ए राजकुमार रानी साहब सुख कीकर बैठा है। आओ माताजी। और उणी टेम रे मायने आपरो आ धीरे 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 षड्यंत्र रचायो। एक दिन देख बोली, मैं ही जाऊं कंवराणी सा ने देख केड़ा है। अब बा किण भांत री ही तेजाराम जी? बस। के थारे आंगण चीकलो, म्हारे आंगण फरको, के बिगाड़ूं तो पारको, पण ओ तो म्हारे घर को। घर को। बा सुबह हूं शाम ताई ने हात जणा रा घर बिखेर 13 जणा रा मंडाई देवती। वाह। अर ई बिने रोटी भावती कोई। क्यों, बा चुगली री आदत पड़गी। वाह। दादू जी महाराज कह्यो कि भाई आपां बिना मतलब किणी निंदा करां, वाह, तो बिणो पाप है जो आपां ओढ़ लियां। बस। कारण दादू निंदिया किया नरक है, कीट पड़े मुख माय। वाह। राम से बेमुख जनमे मरे, वो भंग मुख आवे जाय। वाह। तो बिना मतलब आपां किणी निंदा करां नी, वाह। बा बड़ो पाप लागे। अरे। अब आई परी कंवराणी सा कने बैठी। वाह। अर देख बोली, थो, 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 भाई राम जी रूप दियो है। वाह। कंवराणी देखियो, बाई थुथको हल्लो कोंडो ने के कांई बात है? अरे। ए ओ कंवराणी सा, थाने ठा है? वाह। थारे पति देव किता भाई है? बस। आ के सा एक ही है, तो हगळी दुनिया ने ठा है। वाह। तो हमें थे मने जे बात पूछो और विश्वास वे तो थाने एक बात बताऊं। बस। ए जको आपरे पति देव कुण है? वाह। के राजा रा कंवर है, राजा वीरसेन रा। वाह। के कोई वीरसेन रा है न कोई सूरसेन रा है। वाह। तो के भाई जोधपुर है जणा तो अगुणो यानी हाव गपोड़ो ही है के। बस। और कोई अत्तो पत्तो ही है कोई नी। इण बात री मैं गवाह हूँ। वाह। और ए थारे पति देव है जको अने लादोड़ा है। बस। अब देखो घर में बिजोग नहीं की। बस। और थारे पिताजी अंधा हुयोड़ा, परीक्षा करी कोई नी। वाह। ए राजकुमार देख अन थारो ब्याव कर दीनो। पण आरो कोई पतो ही नी है कि वो कठे जन्म लियो है। वाह। अर कुण इणा माता पिता है। बस। अर कंवराणी ने भरमाई, तो लुगाई ने भरमावता है जो टाइम को लागे। बस। क्यों आपां तो सौ बात रो थोड़ो विचार कर। हाँ, ध्यान करो। अब उन्हें दूसरा रो कयो ने रीस आई, एडी री चोटी पाछी कूदी खाखा मूं निकली। बस। आ रा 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 रा, म्हारे सुसरो जी एड़ो धोखो करियो म्हारे। जुल्म कर दिया। वाह। अब शाम री टाइम कंवर साहब आया महल में। अरे। आ देख न बोली, ओ पतिदेव, आप किणा पुत्र हो? बस। क्यों सा? आपने ध्यान नहीं है म्हारूं, आप हात फेरा खान आया। वाह। तो के आपरा माता पिता कुण है, मने बताओ। अरे। तो के राजा वीरसेन जी है, रानी चंद्रावती। वाह। के मैं नहीं मानूं। बस। आज आ श्री कृष्ण और पुण्य मैं अन्न पाणी छोड़ दूं। बस। आप सच्चाई बताओ कि आप किणा है जको पुत्र हो? वाह। आपरा माता पिता सही है कुण? बस। कंवर देखियो रे भाईड़ा, आ बात म्हारे पिताजी मने कही ही। वाह। अर के बेटा दूसरा ने आ बात मत करजे। वाह। अर कंवराणी ने आज कुण भड़काई? बस। अब राजकुमार घणो ही समझायो के राज हठ, बाल हठ, जोग हठ, तिरिया हठ। वाह। अब आ हठ पकड़ियो तो नहीं तो शाम रो भोजन करियो। बस। और नी बिस्तर माथे बैठी या तो बस अंके रिसाणो करन बैठी, बोलणा चालणा सब छोड़ दिया। बस। अब सुबह दिन उगो, भले समझाई। वाह। तो के या तो आप मने जको सच्चाई री बात बताई दो। बस। अर नितरी आज हूँ म्हारे तो मैं अन्न पाणी छोड़ियोड़ा है, म्हारो प्राण मैं त्यागन कर दे। बस। कंवर साहब देखियो रे भाईड़ा, कितो ही वे तो पति पत्नी रो जोड़ो वे। वाह, वाह। अर कंवराणी सा खाणो पीणो छोड़ियो, जरा 5-7 दे दिन फेंकड़ बोल जाई। बस। अरे पछे आपां हाव बंडो ट्रैक्टर वेची हो जावां। वाह। अरे पर दूजा तो दूजा ही वे, एक बस। थोड़ो पहले ब्याव रो फर्क हुया करे। वाह। अब शाम तक भले बा गांगरो चालियो। बस। कंवर देख न बोलियो, थाने मैं बात बताई दूं। वाह। के म्हारे पिताजी रे अने कोई संतान ही नी, म्हारे माता बस। कोई संतान ने जन्म नी दियो। वाह। और थे मने मत पूछो, अर पूछिया बाद में पछताओ नी। बस। आ देख न बोली, नहीं सा, मने तो आप सच्चाई बताओ, तो इज मने नेचो होवेला, अर नितरी थारे म्हारे आज कोई रिश्तो है कोई नी। अब कंवर घणी समझाई, पण कह चाहे कितना ही दो उपदेश, मूर्ख ने सीख नहीं लागे। अफीम को चाहे कितना ही धोवो, वो जहर नहीं त्यागे। और मुर्दे को चाहे कितनी दो आवाज, वो हरगज नहीं जागे। कितना दो उपदेश, मूर्ख ने सीख नहीं लागे। मूर्ख होई बिने तेजाराम जी आपां कितो ही कह देवां नी, तो बिने बा अकल नहीं लागे। आवे कोनी। अरे। अब बार बार समझाई पण नी मानी। वो मानी। ए राणी सा, वाह। मैं सच्चाई बतावता ही आप विधवा हो जाओ। वाह। अर बस बैठा उम्र भर ना का होंग जो। वाह। और मैं तो संसार छोड़न जातो रहूं। वाह। आ कंवराणी देखन बोली, पतिदेव, ए बहाना मत बणाओ। हाँ, बात हाची को। मैं हैंग बात समझ गई। वाह। थे कोई गरीब घर रा हो। अरे। और थाने कठूं है जको लेन आया है। बस। भाई छालो भरी मोहरां देन म्हारे सुसरो जी लाया है। वाह। थे आंरा संतान नी हो। बस। इने जको हैंग ध्यान के मैं इच्छाधारी नाग हूँ। वाह। और मनुष्य बणियो हूँ। बस। अर म्हारी सच्चाई बतावतां है जको मैं तो पाछो नाग बण जाऊं। बस। अब आ विवाद करियो जण को अब यूं करो। वाह। नगरी हूं बारे वो तालाब है। बस। बठे हालो जको मैं आपने उतर देऊं। वाह, वाह। अब देखो तेजाराम जी, उण दासी रे भरमायोड़ी बा। बस। तो के चाहे विधवा होणो कबूल है, पण मने उतर देवणो। वाह। एन तळाव री तीर खने जान देखन बोलिया। वाह। कंवराणी सा, आपरे खने पिछतावा रे अलावा कुछ नी रेवेला। वाह। हैं? के वो रावलिया रमता रया, आसण रही भभूत, पाळ चढ़ंता देखिया पिंड राजा रा पूत। पूत। हमें म्हारी जको समाप्ति रो समय आईगो है। वाह। अर अजे थे मानता हो तो रथ जोतन पाछा रवाने हो जाओ। ओए। आ कहो, कंवर साहब, घड़ी घड़ी रा मने बाचा मत दो। वाह। और आपरी सच्चाई बताई दो। वाह। ओ देखन बोलियो, मैं हमें तळाव रे जळ रे मांई उतरूं हूँ। वाह। और कमर तक पाणी में बड़न कहो, कंवराणी मान जाओ। वाह। के नहीं सा, बताओ थारा माता पिता कुण है? वाह। और जिण टाइम में गळा गळा हाणा पाणी में बड़न कहो, मैं शेष नाग रो पुत्र हूँ। वाह। और एले कंवराणी, थारो म्हारो साथ आज तक हीज हो। वाह। और थारे म्हारे आज हमें ओ रिश्तो टूट। वाह। इतो केवतां ई उण जळ रे मांई समाई, अर ओ तो पताळ लोक रे मांई नाग बण जातो। अब कंवराणी है जको पाछा आई परान सुसरो जी ने केवाड़ियो। वाह। जिता 13 कूं गोताखोर वे जका हगळा ने को तळाव ऊंडो घणो। वाह। कंवर साहब डूबन मांयने खत्म होगा। वाह। अब मोटा मोटा बांडा नौ नौ पेरी रा ले परान तळाव रे मांई फेरणा हरू करिया। वाह। तो उठे तो हुवे तो लाते। वाह। अब कंवराणी मन रे मांई पिछतावो करे, वा रे भगवान, हाथे कीना कामड़ा, किणने दीजे दोष। वाह। खोजी जी थारी पालड़ी ने एक कांधे लीनी खोस। खोस। 4.5 हेर रो कांधो हुयो। वाह। खोजी जी देखियो इनाम दे। वाह। मेड़ता कने खोजी जी री पालड़ी है। वाह। जको बे कांई पहले अरटाला बेरा होता। वाह। अब जोधपुर लाइन कांधो बतायो, उनको आ रा, आ रा, एड़ी जमीन। बस। आ तो दरबार कने होणी चाहिए। बस। तो के हमें खोजी जी ने केन के करन चुकलाओ। बस। दरबार देख बोलिया, भाई, या तो खोजी जी ने दे दो। वाह। बिलाड़ियो। वाह। अने बिलाड़ियो दे दो। वाह। अने या दे दो बांझड़गढ़। बस। बांझड़गढ़ में तो कोरा धमासियो और बुआड़ो होवे, और दूसरो धान होवे कोनी। बस। अर बिलाड़ो जो कश्मीर रो टुकड़ो हो, वाह। तो कहे बिलाड़ियो लेवो कि बांझड़गढ़? वाह। काज खोजी जी देखियो रे, बिलाड़िया में तो कांई है। कहे बिलाड़िया में तो थारे पटको हिलाड़ियो। हाँ। अर मने दो जण तो बांझड़गढ़ दो। हाँ। आगे शब्द गढ़ रो लागे। बस। बांझड़गढ़ रे मायने उठे के कोन, आखड़ा ऊभा न बा एक दूधेली होवती। जणा वो एक कांदो हो नी, हाँ। एड़ो मोटो कांदो होयो जण के आ जमीन तो अपण कने होणी। बस। जणा दरबार आपरे बा कंट्रोल में कर। बस। जणा खोजी जी पिछतावो करियो के म्हारी खुद री ज गलती हुई, जणा हूँ गयो बतावणे। हाथे कीना कामड़ा और किणने दीजे दोष, खोजी जी री पालड़ी कांधे लीनी खोस। बस। और मैं क्यों तो कंवर साहब हूँ विवाद करूं? वाह। अर क्यों कंवर साहब है जो गायब होवे? वाह। पण इण जळ रे मांई गायब होई परा, अर पाछा मिलिया ही को। अब राणी बहुत दुखी हुया, क्यों वो एक ही संतान भगवान दियो, वाह। चमत्कार हो। बस। अब धीरे धीरे, धीरे धीरे समय व्यतीतमान हुयो, अर 20 दिन महीनो बीतो। बस। तो तेजाराम जी हर पूर्णिमा री रात उण तळाव रे कने वो बड़ हो। वाह। बिण बम्बी रे मायनू वो नाग इच्छाधारी बारे निकलतो। बस। तो बारे जमीन माथे आवतो ही वो पुरुष बण जावतो। वाह। अब शेष नाग है जको आपरे पुत्र रो पतो लगावता लगावता आपरा पूरा इच्छाधारी नागां ने भेळा करिया। बस। अर आधी रात रो समय हो। वाह। शेष नाग देखन बोलियो, रे भाई, अर म्हारो पुत्र अठे मरतू लोक में आन बैठगो। बस। और मैं इनो एक नाग कन्या रे साथ रे मायने ब्याव करूं। वाह। ब्याव रो नाव लियो, ओ आवाज हुणी। वाह। हे भगवान, एक रे साथे तो मैं दोष लगान आयो। और बा हात फेरा खा लिया, जण म्हारी तो बा पत्नी है। अर हमें म्हारा पिताजी है जको म्हारो दूसरो ब्याव कर दे। और नागिन रे साथे ब्याव हो जाई, जणा उण बाद रे म्हारो इण मनुष्य हूँ रिश्तो रहे कोई नहीं। अब तेजाराम जी आ बात चले, अर अठीन उणीज गांव रा एक पंडित जी जको कोई गांवतरे गया। अर कोई आंधी तूफान आयो जणा जंगल रे मांई कोई वृक्षां रो सहारो लेन बे रुकिया। अर रात री समय में डरता हा को। बे उण तळाव रे खनूं निकळण लागा। तो तळाव रो एक कायदो हुवे, हरेक ही जगह महाराज जी कोई डरकण होई नी। वो कई बड़े नाडी कन डर हुवे। हाँ। भले कोई जे आकड़े डाली हुई हिलती हुवे नी, तो के बड़े आदमी ऊभो। हाँ, अरे। वो भय बढ़ जावे, वो कदी उमर में ही नी निकळे। कारण पंडवां रो भाई सहदेव बीने अगम पिछम री बात सूझती। वाह। पण कह्यो भाई, ये कई बातां है। वाह। ये बातां म्हारे ही समझ में आई को। तो भगवान कृष्ण और ये पांचू भाई विराजमान होयोड़ा। वाह। सहदेव कह्यो, एक पांच बातां है भगवान कोई बतावता वे, वाह। तो मैं म्हारो गुरु बीने बणाई। वाह। जद कृष्ण भगवान कह्यो, रे भाई सहदेव, केड़ी बात है? वाह। के तिरिया चरित्र चार ही युगां में तिरिया रो चरित्र कोई जाण सके? वाह। तिरिया जिण दिन हमझ आवी उण दिन हूँ दूसरा ने भेद दियो ही नहीं, दूसरा रो भेद आप ले ले पूरा जीवन रो। वाह। तो ओ मार साहब अवतारां री समझ में को बैठो। वाह। तिरिया चरित्र रोवत बाळा, एक 3-4 महीना रो बच्चो कूके ही कूके है। वाह। अर माँ कने जावे, ले जावे तो ही चुप नी रहे। वाह। अर पालणा में सुलावे तो ही चुप नी रहे। वाह। अब सहदेव केवे उण बच्चे रे कई तकलीफ है, वाह। बा कोई बता सके? वाह। डॉक्टर साहब है जको पेट रो, बुखार रो, दर्द रो, हगळो वो भेळो, बा कोई सिरप होई के चार बूंद पाई दो। वाह। पण यूं नी कह सके कि इने गुर्दो दुखे, एक माथो दुखे, एक हाथ पग दुखे। वाह। आईडिया हूँ देखियो, बोल तो वो कह कोनी। वाह। तिरिया चरित्र रोवत बाळा भय। वाह। के भाई आपां है जको धोरीमन्ने जावां। अर उण भाखरी हूँ आगे निकळां न गोळाई रे मायने एक दिन एक आदमी आपण हामी ऊभो मतो आयो। अब वो तो कोई आकड़े डाली, पण आपण भय पड़गो तो एकला कदी नी जाओ। भय कदे ही नी भाग्या। अब कह्यो तिरिया चरित्र रोवत बाळा भय और भाव। अब जे हगळा ने उठा होती पहला 35,000 गवार रो भाव आई, तो अब टैंकर लाई अन जे गवार वावता न खेत में पावता टैंकर हूँ, तो आधा पइया बचत होता। हाँ, अरे। आ किने ध्यान पड़े को। वाह। तिरिया चरित्र रोवत बाळा भय भाव और वर्षाला। वाह। अब कह दे एक बाड़मेर जिला में कई कई बारिश होने की संभावना है। वाह। पण वैज्ञानिक यूं कह सके कि लुकू गांव में 100 आंगळ बरसात होई, कह सके? वो खाली अनुमान लगाए एरिया। अरे। तिरिया चरित्र रोवत बाळा भय भावने और वर्षाला। वाह। इन पांचन के जानत भेव जिन घर नीर भरे सहदेव। सहदेव। सहदेव कह्यो भगवान, ए पांच बातां कोई जाणतो वे तो बिने गुरु कर मानो। वाह। कृष्ण कह्यो सहदेव थे ही नी जाणो जण तो आ दूसरो। वाह। हाँ भाई, मनुष्य देहधारी तो कोई जाण सके कोई। अब पंडित जी तळाव री एन पाळ रे लारे लारे मार्ग मार्ग बेवे। वाह। अर ओ शेषनाग देखन बोलियो, रे बेटा, वाह। तू इतना समय हूँ है जको म्हारूँ दूर रहवे। वाह। और थारो है ब्याव। वाह। तो अब तू है जको पताळ में ही रह। वाह। अब उण चांद रे चांदणे हूँ पंडित जी री नजर पड़ी, आ रा रा रा, वो तो राजा रो कंवर बैठो है। वाह। यार बोली हेंदी हेंदी लागे। वाह। ओ देखन बोलियो, पिताजी बुरो मत मानजो। वाह। म्हारो मरतू लोक रे मायने ब्याव होगो। वाह। और एक राजा री राजकुमारी रे साथ में मैं परणीज गो। वाह। और दूसरो ब्याव मैं करूँ कोई ने। आ बात पंडित जी सुणी, पंडित जी कह्यो, आ रा रा, राजा रे उठे जान केवां आपणे तो इनाम मिली। वाह। अरे राजकुमार ने आज इतना दिन होया होदे, राजकुमार तो अठे बैठा। वाह। और देख बोलिया, हमें अपनी सभा हुए समाप्त। वाह। अगली जो पूनम आवेला, उण पूनम रा इणी जगह माथे अपने नाग लोकां री सभा होवेला। वाह। और उण सभा रे मायने बेटा फैसलो होवेला। वाह। जको हाँ ना रो जवाब हुए, वो तू मने सुणाई नहीं। आ बात हुण परा ने पंडित जी उठूं खाता खाता रवाने हुया है। वाह। अब रात भर तो होर दो रही घरे। छाती आडा तवा दे ने रिया। सुबह दिन उगो, पो फाटी, पगड़ो भयो जागी, जिया जूण, उठो राजा भोज रा, दो चिड़िया ने चूण। और सुसी सुसी कर शीतल भई, चकवी ऊठ पियासे मिलण गई। धर्मत पात डोले, बोलिए श्री राम नाव, बन में सुआ बोले। सुबह सुबह दातार किरतार री भगवान री टेम हुई। वाह। देखो, दवा युग रे मांई 5000 वर्ष पहला हुया हा। वाह। मोल ले ली उण मानवी प्रथम पहली पोर, कई युग जाता रिया अर अजे राजा कर्ण रो तोर। वाह। और सुबह रो समय, वाह। एक पोर है जको राजा कर्ण मोल ले ली। वाह। इतो दानी मोटो हुया करे। वाह। अब पंडित जी सुबह बेगा बेगा राजा री कचेड़ी में गया है। वाह। अर जान देख बोलिया, राजा साहब, म्हारे कंवराणी सूं कोई बात करणी। वाह। पंडित जी ने ध्यान है कि हगळा घर में जे आ चर्चा बिखेर दी, वाह। तो हम दो मामलो ही जमे को ये। बस। क्यों बे है इच्छाधारी नाग। वाह। और आ कंवराणी है जको बीं री पत्नी है। वाह। अर बचना में ले लेई। बस। जणा आरो पाछो जोड़ो बण। नहीं। तो पंडित है जको भली महल में जचे जठे ही, वाह, जा सकता। बस। अब पंडित जी सीधा ही राणीवास रे मायने गया न कंवराणी आन प्रणाम करिया। बस। पंडित जी देख न बोलिया, बेटा, भगवान सुहाग भाग अमर राखो। वाह। कंवराणी कयो, महाराज, ये तो थारो कोई थोड़ो घणो ओज को, कोई बादी रो लड़ो आई गो। वाह। मारो तो सुहाग भाग हवा महीनो हुयो गया ने। वाह। हैं? के सुहाग रा तो कदी पैगड़ बोलिया, मैं हामी ऊभी ही। वाह। पंडित जी कयो, नेचो राख बेटा। अर थारो सुहाग भाग अमर रे। बस। तो बाबजी, मैं एक राजा री पुत्री हूँ। वाह। आ तो है कोनी कोई दूजो ब्यावड़ो कर ले। वाह। तो के तू विश्वास राख भगवान माथे, थारो हागे है जको पति मिलेला थने। बस। पण एक बात है बेटा, बंद मुट्ठी लाख री वे, ना मालूम इण मुट्ठी में कांई चीज है। वाह। बंदी मुट्ठी लाख री, खुली बिखर जाय। वाह। लाख बिकायो कागलो, जण कोठो किरोड़ां में जाय। वाह। यूं है बेटा, बंदी मुट्ठी लाख री वे है। वाह। और 1 लाख रुपया में हाडो बेचियो पिंजरे में घात परो। वाह। जणा पाछो बदलो लेन कोठो हो माटी रो जो करोड़ रुपया भाव करिया। वाह। तो बेटा, ए राज री बातां वे है। वाह। ए कदेई दूसरा ने नी बताईजे। वाह। अब पूरी बात पंडित जी बताई कि पूर्णिमा रा आधी रात रा बेटा तू म्हारे साथे चालजे। वाह। और मैं थारो पति बैठो हामी तने बताई दूं। वाह। और बाद में तू थारो है जको जाणे भाई थारा कर्म है, वाह। जणा थारे हाथे बीर हो जाई। वाह। अर नितरी थारो वो रिश्तो हम तो टूट गया। अब धीरे धीरे बातां रो समय तो बेगो ही जावे है। बस। अरे तेजाराम जी, अठीनो पूर्णिमा रो दिन आयो। वाह। पंडित जी टेम माथे 4:35 शाम रा आईगा है। आईगा। अब पंडित जी आपरे बढ़िया रसोई बीजी बणान रिया है। वाह। देख न बोलिया कि नहीं पत्तो नी लागणो। वाह। एक कई बातां वे जको गुप्त तरीका हूँ राखणी पड़े। वाह। अब आ कंवराणी एक रस्सा बंधणा मंगाई परा, वाह। अर बारे गालियां बणाई बणाई मेल रे पिछवाड़े साइड रे मायने एक निसरणी बणाई। वाह। अब पंडित जी देख बोलिया, बेटा, मैं तो बूढ़ो ब्राह्मण हूँ। वाह। और तू म्हारे जो पेट री बेटी बराबर है। वाह। म्हारे साथे चाले तो कोई राजा ने, थारे सासू जी ने कोई एतराज है कोई? नहीं। कोई देखो आगे आदमी भी देखियो जावे। वाह। अब आ कंवराणी और पंडित जी रवाने हुया। वाह। ए बेटा, तू आ गलती क्यों करी? वाह। कि अब पिछतावणो काई? बस। हाल भागी हमें घरे आया, राजा रे घरे भेद केवाया, साई करी म्हारा गोगा पीर, भळे एड़ी कदे खाऊं नी खीर। अबे तो बुरी सोगन जे एक बार कंवर सा मिलगा वे, वाह। तो उमर में अवड़ो ही देऊं कोई। एरा एक दासी फदकुड़ी दुष्टण बा मारो घर बिखरायो। पंडित जी कयो, देख बेटा, पति पत्नी रे बीच रे मांई शक री दीवार खड़ी होगी वे, वाह। तो उण घर में बहुत ही बड़ो नुकसान हो जावे। वाह। और तू शक करियो जणा आज है जो कूके थारे पति वास्ते। वाह। तो दूसरा री कदई बात नी मानणी। वाह। और दुनिया वे है खेल तमाशा देखने वास्ते, वाह। राजी वे गो और बढ़िया, बहुत बढ़िया मामलो बणियो। वाह। अब अठीनू एक झाड़ी रे माई जान तळाव रे कने ऊभा है। बस। और कानी कानी ऊं बे इच्छाधारी नाग आवणा हरू हुया। बस। अब बे नाग लोग आवणा हरू हुया तो ओ तो पाछो पुरुष रूप रे माई आयोड़ो। वाह। अरे हामी बैठो देखियो तो के पति पत्नी। अब तेजाराम जी बांरी बा सभा जुड़ण लागी। वाह। अठीनूं बा फदकूड़ी दासी नी बा चुगली करण आळी। वाह। बा देखियो रे आज राजकुमार री पत्नी। वाह। अने महाराज हित गया है। वाह। बा जान देन बोली, राजा साहब फरियाद, फरियाद। वाह, वाह। आप एक देशपति राजा हो। वाह। और आपरे पुत्र वधू है जको हमें किण जगह है? वाह। तो के बींदणी सा तो महल में वेला। वाह। आप जान पीलजोत रे चानणे हूँ देखो। वाह। अब जान देखियो न राजा कहो तो तू जाओ तो देखिया। वाह। के भाई एक बूढ़िया महाराज रे हाथे जंगल रे रास्ते गी। वाह। अब देखो बठीने जान बाने हीली लगाई दी। वाह। अब राजा और राणी ने हाथे दसेक सैनिक। वाह। ऐ उठूं रवाने होया, बां सैनिकां ने तो लारे ऊभा राख दिया। वाह। अर आप चांदणे हूँ देखिया हामी ऊभा तळाव खने आया। वाह। राजा कहो राणी साहब बोला बोला ऊभा रो। वाह। ए अब कांई बात करे है ने इत्ता लोग कुण बैठा है? वाह। जणा वो उण नाग रो पिता आन कहो रे बेटा, तू मरतू लोक रे मांय आईगो। वाह। और अपणे और मनुष्य रे मांयने अंतर हुया करे। वाह। ओ खड़ो होय अर देख न बोलियो, पिताजी, मने आप क्षमा कर देजो। वाह। म्हारे कोई कारण होगो, म्हारी पत्नी हूँ तो मैं नी मिल सकूं। वाह। पण मैं पूरी उम्र है जको अब शादी नी करूं। वाह। म्हारो एक बार ब्याव होगो। वाह। अर म्हारी बा पत्नी जीवन भर मने तरसी, क्यों मैं तो पाछो मनुष्य तो बण नी सकूं। वाह। अर बिण कने जान रहूं तो मैं नाग बण जाऊं। वाह। पण म्हारो ब्याव एक बार होगो। वाह। सिय संभोग सर्प मणि केली फले एक बार, तिरिया तेल हमीर हठ ए चढ़े न दूजी बार। वाह। तो पिताजी मने क्षमा कर दो और मैं म्हारो है जको प्राण निछावर कर देऊं, मैं ब्याव नी करूं। वाह। उण टाइम में सारा ही नाग लोग देखन बोलिया, ओ मरतू लोक में इणो ब्याव होगो। वाह। अर शेषनाग, हमें आप भी पाप रा भागी होला। वाह। और बिण एक कन्या रो पाप आप मत ओढ़ो। वाह। आ कंवराणी ऊभी ऊभी हुणी रे जाणियो, हमें मौको आयोड़ो। वाह। होळी आवे, दियाळी आवे, आखातीज ढमका पांचू आवे। वाह। पण एड़ो मौको पाछो आवे कोई नहीं। आ एकदम दौड़ परी जान उण सभा रे पीछे पड़ी। वाह। अर पति देव रा न उण सुसरे रा पग पकड़िया। वाह। अर देखन बोली, आ मैं हूँ इण राजकुमार री पत्नी। वाह। अर ए शेषनाग, मने वरदान देवो, ताकि म्हारो पति मने पाछो मिल जावे। वाह। जणा शेषनाग आशीर्वाद दियो के जा बेटा, आज तू मनुष्य ही रेवेला। वाह। अर पाछो तू है जको नाग रूप में नी आवेला। वाह। और जा राजकुमारी, थारो अटल सुहाग, जेड़ी थारे पिता रे घरों तू आई ही नी, वाह। उणी रूप रे मायने पाछी तू भगवान रे घरे विदा होवेला। वाह। आ वार्ता हुणता ही राजा न राणी बड़ा प्रसन्न हुया। वाह। अर आ राजकुमार री पत्नी आपरे पति ने ले, अर बा पंडित जी रे साथ में पाछी रवाने हुई। वाह। जणा वो शेषनाग देखन बोलियो, बेटा, वाह। अजे थारो जीवन काफी पड़ियो है। वाह। हमेशा ही ध्यान राखणो, घर री कोई भी राज री बात हुवे, वाह। तो बा बात करता टेम ध्यान राखणो, घरूं बारे जा, वाह। और निंगे करणी के अठे कोई चुगलियो ऊभो हुणे तो कोनी। वाह। एक कोई भी बहकावे तो बेटा, बहकावे में नी आणो। दासी रे बहकावे में आई, जणा ओ थारे में दुख पड़ियो। वाह। और इणा माता पिता ही दुखी हुया। वाह। और थू आराम हूँ कदे सोती नी, क्यों? वाह। पति जातो रियो, थू विधवा रूप रे मांय आयगी। वाह। जणा आ देख बोली, हे शेषनाग, हमें आपरो आशीर्वाद जोईजे। आज रे बाद में कदे म्हारे पति देव माथे मैं शक करूँ कोई नहीं। तो तेजाराम जी उणी टेम रे मायने राजकुमार अर पंडित जी अर बा राजकुमार री पत्नी रवाने हुया। वाह। अर आगे राजा और राणी बाने देखन गले लगाया, बड़ा प्रसन्न हुया। वाह। अब उण बात रो पूरो पतो लगायो, जणा कयो बा फदकोड़ी दासी आन कयो वाह। के राजा और राणी बात करी, अर पहल पोत हार लान दियो बणजारो। वाह। हारूं बणियो बालक। वाह। वो बालक ओ राजकुमार हो, ओ भेद बा दासी दियो। वाह। जणा राजा कयो रे भाई, स्त्री है, इने और तो मैं कोई सजा दे नी सकूं। वाह। इण दासी ने म्हारे राजधानी हूँ बारे इने देश निकालो दे दो। वाह। बाकी आ एड़ी भले कई जणों रा घर बिखराई। वाह। क्यों एड़ा मानखे ने जो क्षमा नी करणी चाहिए। वाह। जणा उण टाइम में शंकर भगवान कयो, पार्वती जी, देखो, उणने तो किस्मत अच्छा हा। वाह। जणा भगवान उणने पति हूँ मिलाई दियो। वाह। और राजा और राणी रे माथे भगवान री कृपा ही। वाह। जणा वो पुत्र रूप रे मांय पाछो मिल गयो। तो पार्वती, इण कारण सूं समझदार विद्वान लोग केवे के भाई घर रे मांय राज री बात हुवे, बा हिसाब हूँ धीमे स्वर में बोलणो। वाह। अर बाड़ रे कान है, इण प्रकार हुया करे। वाह। और एक चुगलियो होवे, वो आदमी ने बहकाई दे, लुगाई ने बहकाई दे। वाह। तो एक दासी रे कारण हूँ देखो कितो उण राजकुमार री पत्नी में दुख पड़ियो। वाह। तो इण कारण सूं आपरो राज वे खुद भेद वे वो कदे किने देवे, तो वो कदे सुख पावे कोई नहीं। जणा कहो भाई बंधी मुट्ठी लाख री वे है। वाह। अर आपरो भेद कदे किने ही नहीं देणो। वाह। इण प्रकार भगवान महादेव पार्वती जी ने आ कहाणी सुणाई के भाई बाळ रे कान किकर होया करे। वाह। अगर इण कहाणी रे मांई कोई छोटी मोटी त्रुटि रह गई वे तो मैं आप सभी श्रोताओं हाथ जोड़ क्षमा चाहूँ सा। वाह। और आ कहाणी आपने केड़ी लागी जो कमेंट करन कहीजो सा। और जो नया मेहमान होवे चैनल ने सब्सक्राइब कर और वीडियो ने लाइक शेयर करजो। बोलो श्री शंकर भगवान की जय हो।